गुड मॉर्निंग स्टूडेंट राजे आप इनक्रीजिंग तो डिक्रीजिंग के चैप्टर जोड़ा है टॉपिक है उन्होंने ही कंटिन्यू कर रहे हैं राजे ਜਿਹੜਾ ਪਹਿਲਾ ਲੈਕਚਰ ਸੀ ਬੱਚੇ ਨੂੰ ਅਲਜੈਬਰਿਕ ਇਕੁਏਸ਼ਨ ਦੇ ਵਿੱਚ ਬੜੀ ਕਨਫਿਊਜ਼ਨ ਆ ਰਹੀ ਹੈ ਇੰਟਰਵਲਸ ਦੇ ਵਿੱਚ ਜਦੋਂ ਆਪਣੇ ਕੋਲ ਅਲਜੈਬਰਿਕ ਇਕੁਏਸ਼ਨ ਦੇ ਅੱਗੇ ਡੈਰੀਵੇਟਿਵ ਕਰਨ ਤੋਂ ਬਾਅਦ ਨੈਗੇਟਿਵ ਆ ਜਾਂਦਾ ਤਾਂ ਪਿਛਲੇ ਲੈਕਚਰ ਦੇ ਵਿੱਚ ਆਪਾਂ ਹਿੱਟ ਐਂਡ ਟ੍ਰੇਲ ਮੈਥਡ ਯੂਜ਼ ਕਰ ਰਹੇ ਸੀਗੇ ਕਿ ਜੇ ਨੈਗੇਟਿਵ ਆ ਜਾਏ ਤਾਂ ਆਪਾਂ ਇਨਕਰੀਜ਼ਿੰਗ ਇੰਟਰਵਲ ਨੂੰ ਡਿਕਰੀਜ਼ਿੰਗ 'ਚ ਲਿਖ ਲੈਣਾ ਜਾਂ ਡਿਕਰੀਜ਼ਿੰਗ ਇੰਟਰਵਲ ਨੂੰ ਇਨਕਰੀਜ਼ਿੰਗ 'ਚ ਲਿਖ ਦੇਣਾ ਰਾਜੇ ਕੋਈ ਸਾਇੰਟੀਫਿਕ ਰੀਜ਼ਨ ਨਹੀਂ ਸੀਗਾ ਉਹਦਾ ਬਟ ਉਸ ਪ੍ਰੋਬਲਮ ਨੂੰ ਸੋਲਵ ਕਰਨ ਲਈ ਮੈਂ ਆ ਲੈਕਚਰ ਤਿਆਰ ਕਰ ਰਿਹਾ ਰਾਜੇ ਕਿ ਜਦੋਂ ਆਪਾਂ ਸਿੰਗਲ ਡੈਰੀਵੇਟਿਵ ਕਰਾਂਗੇ ਤੇ ਸਿੰਗਲ ਡੈਰੀਵੇਟਿਵ ਦੇ ਅੱਗੇ ਜੇ ਨੈਗੇਟਿਵ ਆ ਗਿਆ ਤਦੋਂ ਆਪਾਂ ਉਹਨੂੰ ਕਿਵੇਂ ਟੈਕਲ ਕਰਨਾ ਰਾਜੇ ਪੈਟਰਨ ਉਹੀ ਫੋਲੋ ਕਰਨਾ ਜੋ इंक्रीजिंग डिक्रीजिंग का है कि आप पहला सिंगल डेरीवेटिव करांगे सिंगल डेरीवेटिव में 0 ਦੇ ਇੱਕੋ ਰੱਖਾਂਗੇ ਫਿਰ ਕ੍ਰਿਟੀਕਲ ਪੁਆਇੰਟ ਆਣਗੇ ਉਹ ਕ੍ਰਿਟੀਕਲ ਪੁਆਇੰਟ ਨੂੰ ਆਪਾਂ ਫਿਰ ਕਿਹਦੇ ਵਿੱਚ ਪੁੱਟ ਕਰਾਂਗੇ ਸਿੰਗਲ ਡੈਰੀਵੇਟਿਵ ਦੇ ਵਿੱਚ ਟੈਸਟਿੰਗ ਪੁਆਇੰਟ ਨੂੰ ਫਿਰ ਜੇ ਤਾਂ ਟੈਸਟਿੰਗ ਪੁਆਇੰਟ ਆਪਣੇ ਕੋਲ ਪੁੱਟ ਕਰਨ ਤੋਂ ਬਾਅਦ ਇਹ ਨੈਗੇਟਿਵ ਆ ਰਿਹਾ ਤਾਂ ਉਹ ਡਿਕਰੀਜ਼ ਕਰੂਗਾ ਜੇ ਉਹ ਪੋਜ਼ਿਟਿਵ ਆ ਰਿਹਾ ਤਾਂ ਉਹ ਇਨਕਰੀਜ਼ ਉਹੀ ਪੈਟਰਨ ਆਪਾਂ ਨੇ ਫੋਲੋ ਕਰਨਾ ਹੈ ਤਾਂ ਕੀ ਗਲਤੀ ਪਿੱਛੇ ਹੋ ਰਹੀ ਸੀ ਉਹ ਵੀ ਦੱਸਦਾ ਤੇ ਹੁਣ ਜਿਹੜੀ ਆਪਾਂ ਨੇ ਮੋਡੀਫਾਈ ਕੀਤਾ ਉਹ ਕੀ ਚੀਜ਼ ਹੈ ਰਾਈਟ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਆਪਾਂ ਇੱਕ ਸਮ ਲਿੱਤਾ ਕਿ ਆ ਫੰਕਸ਼ਨ ਹੈ -x² -2x + 15 ਇਹ ਕੋਈ ਆਪਣੇ ਕੋਲ ਅਲਜੈਬਰਿਕ ਇਕੁਏਸ਼ਨ ਹੈ ਇਹਦਾ ਆਪਾਂ ਨੇ ਇਨਕਰੀਜ਼ਿੰਗ ਤੇ ਡਿਕਰੀਜ਼ਿੰਗ ਇੰਟਰਵਲ ਫਾਈਂਡ ਆਊਟ ਕਰਨਾ ਹੈ ਆ ਆਪਾਂ ਸਿੰਗਲ ਡੈਰੀਵੇਟਿਵ ਕੀਤਾ ਸਿੰਗਲ ਡੈਰੀਵੇਟਿਵ ਕਰਨ ਤੋਂ ਬਾਅਦ ਆਪਾਂ ਦੇਖਿਆ ਕਿ ਆਹ ਮਾਈਨਸ ਆਪਾਂ ਬਾਹਰ ਆ ਰਿਹਾ ਹੈ ਫਿਰ ਉਹੀ ਫੋਰ ਇਨਕਰੀਜ਼ਿੰਗ ਡਿਕਰੀਜ਼ਿੰਗ ਲਿਖ ਕੀਤਾ ਸਿੰਗਲ ਡੈਰੀਵੇਟਿਵ ਨੂੰ 0 ਦੇ ਇੱਕੋ ਕਰਿਆ ਆ -2x -2 ਕੀਤਾ ਫਿਰ ਉੱਥੋਂ ਮੈਂ x ਦੀ ਵੈਲਿਊ ਕੱਢ ਲਈ x ਦੀ ਵੈਲਿਊ ਆ ਗਈ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ -1 ਆ ਗਈ x ਦੀ ਵੈਲਿਊ ਜਦੋਂ -1 ਆ ਗਈ ਫਿਰ ਤੁਹਾਨੂੰ ਟੈਸਟਿੰਗ ਪੁਆਇੰਟ ਲੈਣੇ ਹੁੰਦੇ ਟੈਸਟਿੰਗ ਪੁਆਇੰਟ ਮੈਂ ਦੱਸਿਆ ਇੱਕ ਘੱਟ ਲਓ ਇੱਕ ਉਸ ਤੋਂ ਵੱਧ ਲੈ ਲਓ ਤੇ 100 ਘੱਟ ਵੈਲਿਊ ਹੈਗੀ -2 ਇਸ ਤੋਂ ਜਿਹੜੀ ਵੱਧ ਵੈਲਿਊ 0 ਕੋਈ ਵੀ ਰੱਖ ਸਕਦੇ ਜ਼ਰੂਰੀ ਨਹੀਂ -2 -3 ਵੀ ਰੱਖ ਸਕਦੇ 1 ਵੀ ਰੱਖ ਸਕਦੇ ਤੁਹਾਡੀ ਮਰਜ਼ੀ ਬਸ ਇਸ ਤੋਂ ਜੇ ਇੱਧਰ ਲੈ ਰਹੇ ਹੋ ਤਾਂ ਘੱਟ ਲੈਣੇ ਇਸ ਤੋਂ ਜੇ ਉੱਧਰ ਲੈ ਰਹੇ ਹੋ ਤਾਂ ਜ਼ਿਆਦਾ ਲੈਣੇ ਐਕਚੁਅਲ ਜੇ ਪ੍ਰੋਬਲਮ ਕੀ ਆ ਰਹੀ ਸੀਗੀ ਜਿਹੜਾ ਆਪਾਂ ਕਰ ਰਹੇ ਸੀ ਨੈਗੇਟਿਵ ਵਾਲੇ ਕਿ ਜਿਹੜੀ ਆਪਣੇ ਕੋਲ ਟੈਸਟਿੰਗ ਪੁਆਇੰਟ ਲੈਂਦੇ ਸੀ ਉਹ ਆਪਾਂ ਉਰੇ ਪੁੱਟ ਕਰਦੇ ਹੁੰਦੇ ਸੀ ਨਹੀਂ ਰਾਜੇ ਆਪਾਂ ਪੁੱਟ ਕਿਤੇ ਕਰਨਾ ਹੈ ਜੋ ਸਿੰਗਲ ਡੈਰੀਵੇਟਿਵ ਕਰਿਆ ਉਹ ਚਾਹੇ ਕਾਮਨ ਕੱਢਿਆ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਪੁੱਟ ਕਰਨਾ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਨਹੀਂ ਪੁੱਟ ਕਰਨਾ ਕਿਉਂਕਿ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਉੱਧਰ ਜਾ ਕੇ ਕੀ ਹੋ ਗਿਆ 0 ਹੋ ਗਿਆ ਰਾਜੇ ਉਹਦੇ ਆਪਾਂ ਨੇ x ਦੀ ਵੈਲਿਊ ਕੱਢੀ ਹੈ ਸਮਝੇ ਗੱਲ ਜਿਹੜੀ ਪ੍ਰੋਬਲਮ ਪਿਛਲੇ ਲੈਕਚਰਸ ਤੋਂ ਆ ਰਹੀ ਸੀ ਉਹ ਇਹੀ ਆ ਰਹੀ ਸੀਗੀ ਕਿ ਆਪਾਂ ਸਿੰਗਲ ਡੈਰੀਵੇਟਿਵ ਦੀ ਜਿਹੜੇ ਟੈਸਟਿੰਗ ਪੁਆਇੰਟ ਦੀ ਵੈਲਿਊ ਸੀਗੀਆਂ ਉਹ ਆਪਾਂ ਉਰੇ ਪੁੱਟ ਕਰਦੇ ਸੀ ਚੇਂਜ ਕਰਨ ਤੋਂ ਬਾਅਦ ਨਹੀਂ ਆਪਾਂ ਨੇ ਕਿੱਥੇ ਪੁੱਟ ਕਰਨਾ ਹੈ ਜੋ ਸਿੰਗਲ ਡੈਰੀਵੇਟਿਵ ਆਇਆ ਹੈ ਉਹਦੇ 'ਚ ਪੁੱਟ ਕਰਨਾ ਬਸ ਹੁਣ ਇਹੀ ਹੈ ਆਪਾਂ ਸਿੰਗਲ ਡੈਰੀਵੇਟਿਵ ਦੇ ਵਿੱਚ ਪਹਿਲਾਂ ਆਪਾਂ -2 ਪੁੱਟ ਕੀਤਾ ਦੇਖੋ ਰੇ ਤਾਂ ਪੋਜ਼ਿਟਿਵ ਆ ਗਿਆ ਤੇ ਫਿਰ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਆਪਾਂ ਨੇ 0 ਪੁੱਟ ਕੀਤਾ ਤਾਂ ਕੀ ਆ ਗਿਆ ਨੈਗੇਟਿਵ ਪੋਜ਼ਿਟਿਵ ਕਦੋਂ ਆਇਆ ਆਪਣੇ ਕੋਲ -2 ਪੁੱਟ ਕਰਨ ਤੇ ਪੋਜ਼ਿਟਿਵ ਆਇਆ ਤਾਂ ਆਪਣੇ ਕੋਲ ਇਹਦਾ ਮਤਲਬ ਫੰਕਸ਼ਨ ਇਸ ਕੇਸ ਦੇ ਵਿੱਚ ਇਨਕਰੀਜ਼ ਕਰੂਗਾ ਇਸ ਕੇਸ ਦੇ ਵਿੱਚ ਫੰਕਸ਼ਨ ਕੀ ਕਰ ਰਿਹਾ ਹੈ ਡਿਕਰੀਜ਼ ਕਰ ਰਿਹਾ ਹੈ ਇਨਕਰੀਜ਼ਿੰਗ ਇੰਟਰਵਲ ਕਿੰਨਾ ਜਾਊਗਾ -∞ ਤੋਂ 1 ਜਾਊਗਾ ਤੇ ਡਿਕਰੀਜ਼ਿੰਗ ਇੰਟਰਵਲ ਕਿੰਨਾ ਜਾਊਗਾ -1 ਤੋਂ ∞ ਜਾਊਗਾ ਦੇਖੋ ਕੋਈ ਪ੍ਰੋਬਲਮ ਨਹੀਂ ਹੈ ਨਹੀਂ ਤਾਂ ਸਮ ਉਲਟਾ ਹੋ ਰਿਹਾ ਸੀ ਜਦੋਂ ਆਪਾਂ ਉਰੇ ਪੁੱਟ ਕਰਾਂਗੇ ਤੁਸੀਂ ਪੁੱਟ ਕਰਕੇ ਦੇਖ ਲਿਓ ਤਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਪ੍ਰੋਬਲਮ ਹੋਊਗੀ क्लियर हुई गल सिमिलरली मैं एक और सम चक्के इसी तरह f(x) की देखो 6 - 9x - x² इज इंक्रीजिंग और डिक्रीजिंग फाइंड द इंटरवल करना अपन f डेरिवेटिव अपन ने x लेता f डेरिवेटिव x की देखो -9 -2x तो माइनस कॉमन कर लिया ठीक है जी माइनस कॉमन कर लिया तो 4 इंक्रीजिंग डिक्रीजिंग आप f डेरिवेटिव x की देखो रखते हैं 0 देखो रखते हैं 0 देखो रख के मैं अपने को x की वैल्यू कर ली x की वैल्यू की समथिंग अपने को आई रहे -9/2 आई ठीक है जी तो फिर -9/2 का मतलब -4.5 हो गया इस तो बाद छोटी वैल्यू -5 रख ली टेस्टिंग पॉइंट ली तो इस तो बाद वैल्यू में 0 रख ली टेस्टिंग पॉइंट देखो राजे फिर मैं की किया कि जो सिंगल डेरीवेटिव मैं उस स्टार्टिंग वाले पुट कर रहा पर 0 के इक्को रख के जो आप मॉडिफाई करते हैं वो आप जो पुट करा तो आंसर अलग होगा इस करके अपनी प्रॉब्लम आ रही सी तो अपने को जो सिंगल डेरीवेटिव आया वो ही वैल्यू तुम पुट करनी है तो पुट की एक बार एक्स की वैल्यू -5 पुट की आ पॉजिटिव आ गया तो एक्स की वैल्यू एक बार 0 पुट की तो नैगेटिव आ गया जे तुम उरे पुट कर देता आह पॉजिटिव नैगेटिव अलग आना सीगा तो आप उरे पुट करना ही नहीं आप पुट कितने करना है जितने सिंगल डेरीवेटिव ਜਿਹੜਾ ਆਪਾਂ ਕਰਿਆ ਹੈ ਓਕੇ ਤਾਂ ਫਿਰ ਉਹੀ ਜੇ ਆਪਣੇ ਕੋਲ ਆ ਦੇਖੋ ਮੈਂ ਉਹ ਕਰਕੇ ਵੀ ਦਿਖਾਇਆ ਕਿ ਆਪਣੇ ਕੋਲ f ਡੈਰੀਵੇਟਿਵ x ਆਪਾਂ ਇਸ 'ਚ ਪੁੱਟ ਕਰਦੇ ਸੀਗੇ ਜਦੋਂ 0 ਦੇ ਇੱਕੋ ਰੱਖ ਕੇ ਜੋ ਬਣਦਾ ਹੁੰਦਾ ਸੀ ਇਹਦੇ 'ਚ ਪੁੱਟ ਕਰਦੇ ਸੀਗੇ ਤਾਂ ਆ ਦੇਖੋ ਇਹ ਨੈਗੇਟਿਵ ਆ ਰਿਹਾ ਤੇ ਇਹ ਕੀ ਆ ਰਿਹਾ ਪੋਜ਼ਿਟਿਵ ਤਾਂ ਉਰੇ ਉਹੀ ਪੋਜ਼ਿਟਿਵ ਆ ਰਿਹਾ ਤੇ ਇਹ ਨੈਗੇਟਿਵ ਆ ਰਿਹਾ ਸੋ ਇਹ ਸਹੀ ਹੈ ਇਹ ਕੀ ਆਪਣੇ ਕੋਲ ਗਲਤ ਆਪਾਂ ਨੇ ਪੁੱਟ ਕਿਸ ਵਿੱਚ ਕਰਨਾ ਹੈ ਟੈਸਟਿੰਗ ਪੁਆਇੰਟ ਜਿਹੜਾ ਸਿੰਗਲ ਡੈਰੀਵੇਟਿਵ ਆਇਆ ਠੀਕ ਹੈ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਪੂਰੇ ਦੇ ਵਿੱਚ ਪੁੱਟ ਕਰਨਾ ਓਕੇ सिमिलरली f(x) की देखो अपने फिर उस तो बाद जो अपन टेस्टिंग पॉइंट कर लिया पॉजिटिव जो है इंक्रीजिंग इंटरवल है तो जो नैगेटिव आया वो डिक्रीजिंग इंटरवल उस फॉर्म के अपने लिख दिया हूँ f(x) है 5 + 30x + 3x² - 2x की क्यूब मैं क्यूब वाला भी इक्वेशन दी थी वह भी अपने को सिंगल डेरीवेटिव किया सिंगल डेरीवेटिव करके 36 6x - 6x² बनया तो आ इक्वेशन बनी मैं -6 जो है कॉमन कर लिया आ रख लिया फॉर इंक्रीजिंग डिक्रीजिंगली f डेरीवेटिव x की देखो रख लिया मैं 0 देखो रख लिया फिर इधर 0 हो जाता फिर फैक्टर बना तो फैक्टर बना के x + 2 तो x - 3 तो बच्चा यही प्रॉब्लम आती सी कि अपने को क्रिटिकल पॉइंट्स आ गया है आ तो क्रिटिकल पॉइंट्स आ गए x की वैल्यू -2 आई 3 आई क्रिटिकल पॉइंट बच्चा मिस्टेक की स्टूडेंट मिस्टेक्स की कर रहे थे पहला कि आप वो वैल्यू पूरे पुट कर रहे थे टेस्टिंग पॉइंट पुट करके पॉजिटिव टू नैगेटिव चेक कर रहे थे नहीं आप पुट करना ये
ठीक है जी, बार बार यही कह रहे हैं कि जी मिसटेक हो रही सी जो अपने को क्रिटिकल पॉइंट कढ़न तो बाद आप उरे पुट करते बट अपने कितने पुट करना है इंक्रीज एफ डेरीवेटिव एक्स तो इक्वल टू 0 रखने तो पहले वाला जो डेरीवेटिव आया वो अपने एक्स की वैल्यू पुट करनी है। तो टेस्टिंग पॉइंट पुट किए मैं एक बार -3 पुट किया, एक बार मैं 0 पुट किया, एक बार मैं 4 पुट किया। तो -3 तो नैगेटिव आया, 0 तो पॉजिटिव आया, तो 4 तो नैगेटिव आया। जितने नैगेटिव आया वो डिक्रीजिंग इंटरवल हो गया, जो अपने को पॉजिटिव आया वो इंक्रीजिंग। इसी तरह एक और सम में लिखता है -2x डी क्यू -9x स्क्वायर -12x + 1 फिर फॉर इंक्रीजिंग ते डिक्रीजिंग फिर सिंगल डेरीवेटिव किया। फॉर इंक्रीजिंग ते डिक्रीजिंग एफ डेरीवेटिव एक्स में फिर 0 देखो रखे, क्रिटिकल पॉइंट्स आए, क्रिटिकल पॉइंट के नाल मैं टेस्टिंग पॉइंट्स लिते। टेस्टिंग पॉइंट तुहानूं पता ही है रहे, एक उस तो घट लेना हुंदा, एक उस तो अपने को ज़्यादा लेना हुंदा। तो फिर वो टेस्टिंग पॉइंट्स में पुट किए, उसके अकॉर्डिंग नैगेटिव तो पॉजिटिव आया, फिर जो नैगेटिव आ रहा तो डिक्रीजिंग इंटरवल, जो पॉजिटिव आ रहा था वो इंक्रीज करूँगा। क्लीयर हुई गल अपने को, राइट कन्फ्यूजन दूर हुई। नहीं तो बच्चा जोड़ा है याद कर रहा सीगा, बट अलजैब्रिक के कोई रोट नहीं करना, अपने को सिंपल इको पैटर्न फॉलो करना आपने कि अपने को फंक्शन का डेरीवेटिव करना, फंक्शन डेरीवेटिव करके कि देखो रखना 0 देखो रखना, फिर उस तो बाद अपने को क्रिटिकल पॉइंट्स आएंगे, वो क्रिटिकल पॉइंट लाइन से रिप्रजेंट करना, फिर उसके अगे टेस्टिंग पॉइंट्स लेने। वो टेस्टिंग पॉइंट जोड़ा है तुसी जो डेरीवेटिव स्टार्टिंग किया हुआ है, जी स्टार्टिंग इक्वेशन बनी हुई है वो पुट करना, ना कि एफ डेरीवेटिव एक्स में 0 देखो रख के आप जो सोल्व करते हैं वो पुट करना। इस करके सम जोड़ा है अपना आंसर जोड़ा है उल्टा आ रहा है बुक्स के, जो अपना इंक्रीजिंग इंटरवल आ रहा है डिक्रीजिंग आ रहा है, जो डिक्रीजिंग आ रहा है वो इंक्रीजिंग इंटरवल आ रहा है। ओके, ये हुण आई थिंक मैं लगता थोड़ी प्रॉब्लम सॉल्व हो गई होनी राजी। फिर नैक्सट एक लैक्चर के उपर है ट्रिग्नोमेट्री फंक्शन से, कि ट्रिग्नोमेट्री फंक्शन आ जाता वो आप इंक्रीजिंग इंटरवल से डिक्रीजिंग इंटरवल किमें फाइंड आउट करते हैं, वो थोड़े टाइम तक मैं अपलोड करता राजी। ये जरूर देखियो राजी, वो थोड़ी कन्फ्यूजन दूर होगी। फिर वो सारे सम करके देखियो राजी जिससे तुम्हें प्रॉब्लम आ रही है। ओके, थैंक यू।